ये दरी सबो तिहार म कोरोना के असर पड़त हे। होली के तुरंत बाद आए ये महामारी ह ये साल सबो उत्सव अउ तिहार म जम के प्रभाव डाले हे। गणेश उत्सव म भी महामारी के पूरा मार पड़िस। मूर्तिकार मन ला उंखर कमाई म बहुत असर पड़े हे। दीपावली तक 6 महीना तक मूर्ति बनाए के काम म अपन समय देवत रहिन हे, लेकिन ये दरी मुश्किल ले 1 महीना ही काम चले हे, जेखर ले उंखर आर्थिक स्थिति खराब हो गए हे। ये समय 60 से 70 फीसदी के नुकसान उमन ला झेले ला पड़त हे, जेखर ले उंखर परिवार चलाना मुश्किल हो गए हे। मूर्तिकार दुर्गेश साहू के कहना हे कि जब से कोरोना चालू हुए हे, तब ले मूर्ति बनाए के काम ह बंद हो गए हे। पहिली गणेश चतुर्थी ले मूर्ति बनाए चालू होवय, जेन देवारी के आत ले चलय, जेखर ले ओखर अच्छा खासा कमाई भी हो जाए अउ परिवार के पालन पोषण होवय। फेर ये दरी स्थिति बहुत ही ज्यादा खराब हे। इस साल कोरोना के वजह से मतलब गणेश के भी मूर्ति बहुत बच गए, सब जगह जगह पड़े हुए, विश्वकर्मा के भी मूर्ति बच गया है। दुर्गा जी के हम लोग बनाए हैं, लेकिन गांव गांव हमारे सिटी एरिया में मतलब ऑर्डर नहीं हो रहा है, मूर्ति बहुत बचा हुआ है। हम लोगों के यही काम है हर साल का, लेकिन हमारा रोजी रोटी नहीं निकल रहा है, हम लोग क्या करें बताओ। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फेर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।